पूर्वांचल टीवी, यूट्यूब पूर्वांचल टीवी। चल तू का मार के हो पीस के पीस काले पुरानी अपना तू किस के ओ चल तू का मार के हो पीस के पीस काले पुरानी अपना तू किस के नैना नसीली लागे होठवा यूट्यूब पूर्वांचल टीवी, यूट्यूब पूर्वांचल टीवी। कबले तू रहबू हो लोगवन से हट के संजय अरविंद से तू रहबू लिपट के कबले तू रहबू हो लोगवन से हट के संजय अरविंद से तू रहबू लिपट के बबलू के कहेलू की हवे उ हमार केतना खाल होई रे बबलू के कहेलू की हवे उ हमार केतना खाल होई रे तोरा नीचवा के सामान केतना खाल होई रे। डाउनलोड टू यूट्यूब पूर्वांचल टीवी, यूट्यूब पूर्वांचल टीवी। जब से त चढ़ल बाटे सोरह के उमरिया गौआ के लइका कहस माल हवे बढ़िया जब से त चढ़ल बाटे सोरह के उमरिया बलिया के लइका कहस माल हवे बढ़िया ओही दिन महेंद्र प्रेमी ना पी गहराई केतना खाल होई रे ओही दिन दीपक दिलदार ना पी गहराई केतना खाल होई रे तोरा नीचवा के सामान केतना खाल होई रे तोरा नीचवा के सामान छतिया पहाड़ लागे ढूढ़िया नैनीताल केतना खाल होई रे छतिया पहाड़ लागे ढूढ़िया नैनीताल केतना खाल होई रे तोरा नीचवा के